बड़े खबर कोरबा इलाका ले, बता देन कि कोरबा कोल माइंस के ड्रिल मशीन म आगी लगे ले हड़कंप मच गिस। बता देन कि घटना के सूचना मिले म तत्काल एसईसीएल प्रबंध पहुंचिस अउ घंटों मशक्कत के बाद आगी म काबू पाए गइस। बता देन दीपका कोल माइंस के ड्रिल मशीन म आगी लगे ले हड़कंप मच गिस। जइसे आप मन तस्वीर म देखत हा, कोयला खनन के काम आथे ड्रिल मशीन, तेमा शॉर्ट सर्किट के चलत आगी लग के बात बताए जाथे। त कोरबा के दीपका इलाका ले बड़का खबर, बता देन कि ड्रिल मशीन म शॉर्ट सर्किट के चलत आगी लग गे रिहिसे, जेमा ड्रिल मशीन पूरी तरीके से जल के खाक हो गए हे। ब्लास्टिंग बर, खोदाई बर ड्रिल मशीन के उपयोग करे जाथे। बताए जाथे कि घटना म एसईसीएल के प्रबंधन ल करोड़ों रुपए के क्षति के अनुमान हे। त दीपका कोल माइंस ले बड़का खबर, जिहां कोल माइंस के ड्रिल मशीन म आगी लगे ले हड़कंप मच गिस हे। घटना के सूचना मिले के बाद त तुरंत एसईसीएल प्रबंधन उहां पहुंचिस अउ घंटों मशक्कत के बाद जइसे तइसे आगी म काबू पाए के बाद भी अइसे बताए जाथे कि एला लेके करोड़ों रुपए के एसईसीएल प्रबंधन ल नुकसान होके आशंका जताए जाथे। तो बड़े खबर कोरबा इलाका ले, बता दिन दीपका कोल माइंस के ड्रिल मशीन जल के पूरी तरह खाक हो चुके हे। बता दिन कि शॉर्ट सर्किट ले आगी लगे के बात बताए जाथे। घंटों मशक्कत के बाद आगी म काबू पाए गइस। अइसे अनुमान लगाए जाथे कि आगी लगे ले एसईसीएल प्रबंधन ल करोड़ों रुपए के नुकसान के आशंका जताए जाथे।